આ કે आवाज ન્યૂઝમાં આપનું સ્વાગત છે હું છું અજીત ઝવેરલા સમાચારમાં વાત કરીએ તો હાલોની ગોધરા રોડ ખાતે આવેલ વીએમ શા ગુજરાતી મીディアમ સ્કૂલ પ્રાથમિક વિભાગ ધોરણ 1 થી 8 માં વિશ્વ હિન્દી દિવસ નિમિત્તે હિન્દી દિવસની ઉજવણી કરવામાં આવી હતી જેમાં ધોરણ 3 થી 8 ના વિદ્યાર્થીઓ દ્વારા હિન્દી ભાષાનું મહત્વ અંગે વ્યક્તવ્ય અને નાટકનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું સાથે શાળાના હિન્દી વિષયના શિક્ષક શ્રી અરુણભાઈ પટેલ પારુલબેન પટેલ માયાબેન શાહ તેમજ રંજનબેન દરજી દ્વારા હિન્દી સાહિત્યનો પ્રભાવ અને મહિમા સાથે હિન્દી સાહિત્ય કાવ્ય પથનનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું શાળામાં હિન્દી દિવસ સાથે બાળ વિજ્ઞાન પ્રદર્શન આયોજન કરવામાં આવ્યું હતું જેમાં ધોરણ છથી આઠના બાળકો દ્વારા વિજ્ઞાન અને ગણિત વિષયના અલગ અલગ કુલ છેતાલીસ પૂરતી પ્રોજેક્ટ બનાવી પોતાની બાળ પ્રતિમા લોક સમક્ષ મૂકવામાં આવી હોવાનું સોહેલ ઘાચી દ્વારા જાણવા મળ્યું હતું અળીબ रुज़ैब अरब आज आप शाला में हिन्दी दिवस अपने विज्ञान मेला नयोजन करें तो विज्ञान मेला विषय थोड़ी तक महित अरे हम हिंदी बोलने में भूलको महान क्या भूल गए हम इसी अंग्रेजों ने हमने बनाया था वर्षों पहले गुलाम साढ़े तीन सौ वर्ष राज कर गए हम पर और हम उनकी भाषा को क्यों करते सत सत् प्रणम अरे ओ भारत के इंसान उठ खड़े होकर मिलकर करे प्रयास हम दिलाए अपनी मातृभाषा को अंतरराष्ट्रीय पहचान ताकि कह सके फिर से हम हिंदी हिंदू हिल्डु, हिंदुस्तान हिल्डु, कहते सब चीना कान कितने तारे टूटे कितने इससे तारे टूटे कितने इससे प्यारे छूटे जो छूट गए फिर कहाँ मिले पर बोलो टूटे तारों पर कब अंबर शोक मनाता है, जो बीत गई शो बाज गई जीवन में वह था एक कुसुम के उस पर नीचे छावर तुम वह सूख गया तो सूख गया मधोवन की छाती को देखो सुखी कितनी इसकी कलिया मुरझाई कितनी वल्लरिया जो मुरझाई फिर कहाँ थी, थी पर बोलो सूखे फूलों पर कब अब तो शोर मचाता है जो बीत गई सो बात गई जीवन में मुझु का प्याला था डाला तो था, वह टूट गया तो टूट गया। भाषा जिसका नाम है हिंदी हिंदी केवल नहीं, देश के माथे की बिंदी है आदरणीय मुख्य अतिथि प्रिंसिपल मैम सुपरवाइजर सर अध्यापकों और मेरे प्रिय छात्रों मेरा नमस्कार सबसे पहले आप सभी को हिंदी दिवस की हार्दिक शुभकामनाएं छात्रों आज चौदह सितंबर है इस दिन को पूरे भारत में हिंदी दिवस के रूप में मनाया जाता है यह दिन हम हर साल हिंदी भाषा के सम्मान उत्सुकता के साथ मनाते हैं हिंदी हमारी की भाषा है जो कश्मीर से लेकर कन्याकुमारी तक संसद से लेकर सड़कों तक साहित्य से लेकर सिनेमा तक हर जगह सवाद का सबसे बड़ा भूल बनकर सामने आती है चौदह सितंबर उन्नीस सौ उनचास को संविधान सभा ने निर्णय लिया था कि भारत की राजभाषा हिंदी होगी